दव पुतबारी होरमारिन एकासे रअदर, एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना निमन कोड़ा राजी जे लीला बचतआ लक्कन अइय्या एन नाम एड़ता दृश्यन एरोत, यानी दूसरा खंधन एरोत का लीला नू एन्देर कत्थन तिंका रई। तो इन्ना लीलन आगे अख़ना ती मुन्द नाम चेरता क्लासन तनिक उन्ना याद ननोत का जगनस अरा हरियस गही मझी नू कत्था मनी का सुगिया जे रई आद नेग तंगदा हिके, आद इन्दा सुन्दर बन्दर और एन्देर दव लेकन एथरआ लगी, एन्ने लेखा आर कछनखरनर तम्है मझी नू और हरियस जे रअदस और अच्छा ठीक बअर की जगनस गने बिदा होअदस। इवंदा गाटी नाम चेरो ईरका रहचकत और परदा जे रई, हरियस गही केरका ख़ोख़ा परदा जे रई आद खतरई, हाँ। ती इवंदा गाटी नाम चेरता क्लास नू ईरका रहचकत। तो इन्ना नाम अख़ओत का एड़ता दृश्य नू एन्देर कत्थन तिंका रई, हाँ। चाली नू गंगू पचगिस, एटरका धूसन झपरस दरा एप कड़िया लगदस। करमू अरा धरमू सरदार बगर कोरनर, यानी कि चाली नू गंगू पचगिस जे रहचस, एटरका धूसन, यानी कि एटरका कमड़न जे रहचस, आस झपरका रहचस, दरा एप कड़िया लगियस। करमूस और धरमूस आ बारी सरदार रहचर are corner एड़ो झनर, हाँ। करमू, अना भैया गंगूस गही एड़पा ईदिम हिके। करमूस बअदस, अना भैया, अना भैया गंगूस गही एड़पा ईदिम हिके, एन्ने लेखा करमूस मेन्दस। हाँ गंगू, हाँ ईनिम गंगू हिकदन, एन्देर मंजा दरा, यानी कि गंगूस बआलदस, हाँ ईनिम गंगू हिकदन, एन्देर मंजा बआ जे, एन्ने लेखा आस बअदस। हाँ करमू, ओ हो हो, नीनिम गंगू हिकदय, यानी करमूस बआलदस, ओ तो नीनिम हिकदय गंगू, एन्ने लेखा, हाँ, लगे, ओ लगदन, ओ लग नखरनर होले, एन्देर नना लगदय, यानी कि करमूस बअदस, ओ नीनिम हिकदय गंगू, तो लगे गोल, ओ लग्गी, यानी कि प्रणाम, एन्ने लेखा बाच नखरर तसे, एन्देर नना लगदय, एन्ने लेखा कत्था मेंज नखरनर, हाँ। गंगू, इदा जुनू ओय खुटआ गे एप कड़िया लगदन, ओय यानी कि गाय मनी, हाँ, और अड्डो, अड्डो बआ ख़ने अइय्या ओय अरा अड्डो एड़ो दिम बरओ। मुन्दा इसन ओय बाचका रई बआ ख़ने इसन गायन आस खुटआ गे एप कड़िया लगदन एन्ने लेखा गंगूस बअदस, हाँ। नीम एसले की बरआ लगदर, यानी कि गंगूस मेन्दस का नीम एसले बरआ लगदर एन्ने लेखा, हाँ। धर्मू, एम ढेर गेच्छा राजी ती बरआ लगदम ददा होय, यानी कि धर्मूस बआलदस का एम ढेर गेच्छा राजी ती बरआ लगदम ददा होय, एन्ने लेखा आस बअदस। गंगू, एका जू काला लगदर, यानी कि किधर जा रहे हो, नेकन बेद्दा लगदर, किसको खोज रहे हो, एन्ने लेखा गंगूस बअदस। हाँ, धर्मू, एम आल बेद्दा गे जुनू उरखका रअदम दा होय, यानी कि धर्मूस बआलदस का एम आल बेद्दा गे जुनू उरखका रअदम दा होय, एन्ने लेखा धर्मूस बअदस। गंगू, एन्देर आल हरो, यानी कि कौन आदमी को खोज रहे हो, एन्ने लेखा। लगे, ओक्क लिंग्हा तिहे, एदे पाहियर बरचर मई, कंडो ओन्द्रआय चीतो, यानी कि गंगूस बअदस एरा तो पाही बरचका रअनर एरा, कंडो ओन्द्रआय ची, एन्ने लेखा गंगूस तंग्है आलिन बअदस। हाँ, सुगिया। मई बाचका रई एरा, इसन मई गही कत्था जे रई, नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू मई बक जे रई, आद खेड़ो गे हूँ प्रयोग नन्ना मनी, ख़ई गे हूँ मनी, और एन्देर बिटी गे हूँ मनी। तो इसन बुझुरना गही कत्था रई का इसन गंगूस जे रअदस, पाहियर बरचका रअनर मई कंडो ओन्द्रआय ची, यानी कि आस तंगदन बआ लगदस, सुगियन का कंडो ओन्द्रआय ची, एन्ने लेखा। हाँ, सुगिया, कंडो मड़रकी की चाली चइल काली, यानी कि सुगिया जे रई आद कंडोन मड़ाबी और चइल काली। करमू, ओक्कनुम कोड़ा राजी नू नलख नना गे आलर गही चाड़ रई, यानी करमूस कंडो नू ओक्का बेद्दा लगियस और ओक्कनुम ओक्का ख़नेम आस बआलदस का कोड़ा राजी नू नलख नना गे आल गही चाड़ रई, यानी कि आलर गही जरूरत रई, एन्ने लेखा आस बअदस। हाँ। गंगू, एसन रई कोड़ा राजी, यानी गंगूस बअदस एसन रई कोड़ा राजी, एन्ने लेखा। करमू, अदा असाम भोटांग बल्ला लगदय का, यानी कि असाम भोटांग राजी बल्ला लगदय का, एन्ने लेखा करमूस बअदस गंगूसिन। हाँ, गंगू, हाँ, हाँ, मेंजकन गा रअदन, असन एन्देर नलख रई दरा, यानी कि हाँ, असाम भोटांग गा मेंजका रअदन, मुदा असन एन्देर नलख रई जे, एन्ने लेखा आस बअदस। धर्मू, एरा गंगू ददा, भोटांग राजी नू नीन एका नलखन नना बेद्दोय, आ नलख दिम निंगा ख़क्खरओ, सेब्बा ती सेब्बा नलख हूँ रई, यानी कि धर्मुस बअदस एरा ददा होय, भोटांग राजी नू नीन एकासे नलख बेद्दोय, अन्नेम नलख ख़क्खरओ, निंगा सेब्बा ती सेब्बा नलख हूँ ख़क्खरई, यानी कि बहुत आसान काम भी मिल जाता है एन्ने लेखा गंगू। हाय कटरनुम हई, यानी कि गंगूस जे रअदस हाय कटरनुम, यानी कि हाय कटरना, यानी कि आश्चर्यचकित मन्ना, हाँ। तो गंगूस जे रअदस आश्चर्यचकित मन्दस और बअदस हई एन्ने लेखा। करमू मानिम गंगू ददा नलख गा बिड़बिड़ रई मुदा नलख ननू आलर मल्लर, यानी करमूस बआलदस मानिम गंगू दा होय नलख गा बिड़बिड़ना रई, यानी बिड़बिड़ना, यानी कि बहुत ज्यादा नलख रई, हाँ। मुदा नलख ननू आलर मल्लर, काम करने वाले लोग नहीं हैं, एन्ने लेखा करमूस गंगूसिन बअदस, हाँ। एन गा बअदन दा होय भोटांग राजी नू बतरे ख़ेर बेसे इर्चका होलेम ढिबा असाम भोटांग गही कोड़ा राजी नू ढिबा किदगी काली ढिबा, यानी कि करमूस जे बआ लगदस का भोटांग राजी नू का बतरे ख़ेर बेसे एन्देर इर्चा ख़नेम एन्देर ढिबा कौड़ी जे रई अलय बलय मनी काली असाम भोटांग कोड़ा राजी नू ढिबा, मतलब ढेर बग्गे मनी काली एन्ने लेखा आस बअदस। करमूस गंगूसिन बुझाबअदस, हाँ, गंगू सतिम का, तमकू खट्टदस, यानी सच्चे कत्था का एन्ने लेखा आस बअदस और तमकू मोख़ा गे खट्टदस, हाँ। करमू तमकू इंजिरनुम उहूँ, यानी कि करमूस जे रअदस तमकुन इंजिरदस, यानी कि तमकुन झोंकदस और उहूँ नीन एंग्है कत्थन मल पत्तादय, ओंघोन की कोड़ा राजी गुचा ही, यानी कि आस बआलदस का उहूँ नीन एंग्है कत्थन मल पत्तारआ लगदय, गुचा तो कोड़ा राजी नीन एरोय और पत्रोय एन्ने लेखा करमूस गंगूसिन बअदस, हाँ। गंगू कटिक नलख तेंगोर होले जुनू अन्ती, यानी कि गंगूस बआलदस अक्कु कटिक, यानी थोड़ा बात को बताओ तब एन्ने लेखा आस बअदस, हाँ। करमू, एरा चाह बगान नू अतख़ा तुक्खोय महिना नू 1000 रुपया धरकिम रई। ई टोड़ंग नू बेगर खटओय महिना धरकी रई। ईटा भट्ठा नू नलख ननोय महिना धरकिम रई। मानिम बअदन कोड़ा राजी नू ढिबा थाक थाक गंजरकी रई। यानी कि आस बअदस का एरा चाह बगान नू अगर नीन चाह अतख़ा तुक्खोय होले महिना नू 1000 रुपया धरकी दिम रई। टोड़ंग नू बेगर खटओय महिना धरकी रई, ईटा भट्ठा नू नलख ननोय महिना धरकिम रई। मानिम बअदन कोड़ा राजी नू ढिबा थाके थाक गंजरकी रई, एन्ने लेखा करमूस जे रअदस गंगुन बअदस, हाँ। कटी बड़ा सवंग लगाबआ की नलख ही ढिबन चिरखी नू चेड़ओय ओन्द्रओय, यानी कि कटी कुना अगर नीन मेहनत ननोय, नलख ननोय होले एन्देर चिरखी नू ढिबन ओन्द्रओय, एन्ने लेखा आस बअदस, हाँ। करमूस, एन्ने लेखा गंगूसिन बुझाबअदस। गंगू, मानिम बअदर का पोरकादर हरो, यानी कि गंगूस बअदस मानिम, यानी कि सच में बोल रहे हो या तो फिर पोरकआ लगदर हरो, यानी कि हमको बहला फुसला रहे हो कि इधर लालच दे रहे हो कि वहाँ इस तरह से पैसा ज़्यादा मिलता है, इस तरह का एन्ने लेखा गंगूस बअदस। हाँ, धर्मू, ओहरे नीन निम्है कत्थन मल पत्तादय दा होय, एम्है ईटा भट्ठन किम एरर की आलर ओन्द घड़ी भर नलख नन्नर और भैर उल्ला निर्दन्द रअनर, यानी कि आस बअदस ओहरे नीन निम्है कत्थन मल पत्तारदय दा होय, ईटा भट्ठन किम एरर की आलर ओन्द घड़ी भर नलख नन्नर और भैर उल्ला निर्दन्द रअनर, निर्दन्द यानी कि निश्चित रअनर, नलख हूँ एन्दरा हिके, नलख हूँ एन्दरा हिके, सिरिफ 50-60 ठो ईटा चेड्डकय बस निंग्है हाजरी पंजा केरा, यानी कि करमुस बआलदस का 50-60 गो ईटा कुम्बकय और एन्देर बस निंग्है हाजरी मंजा केरा, एन्ने लेखा करमुस गंगुसिन बुझाबादस। एड़पा किर्रर की निर्दन्द झरा अरखी ओना और तंगियो अल्ला लेखन, ओना और तंगियो अल्ला खेलन किरंदाज किरंदाज ठोकआ गही मंडी अमखी गही एन्देर घोख फिकिर, यानी कि आस बआलदस का कोड़ा राजी कालोय 50-60 गो ईटा कुम्मकय ना हजरी पंजा केरा, एड़पा किर्रकय तसे निर्दन्द झरा अरखिन ओन्ना लगदय और एन्देर खेलन अस्सा एड़पा किर्रका ख़ोख़ा तसे किरंदार किरंदार ठोकआ मंडी अमखी गही एन्देर फिकिर। एन्ने लेखा करमुस धर्मुस जे रअदस गंगू पचगिसिन बुझाबादस। गंगू, हाय कटरनुम हई का, यानी कि आश्चर्यचकित मंजस और हई का, एन्ने लेखा गंगुस बअदस। धर्मू, नीन मल पत्तादय होले एरा, एरा गही एम्है ख़ेक्खन खेल अस्सा अस्सा पलकर पलकर केरा। हूँ, तंगआ ख़ेक्खन एददस, यानी कि धर्मुस बअदस नीन मल पत्तादय होले एरा, एम्है ख़ेक्खन ख़ेल अस्सा अस्सा पलकर पलकर केरा हूँ, एन्ने लेखा बअर की आस तंग्है ख़ेक्खन गंगू बचगिसिन एद्दस। हाँ गंगू, ख़ेक्खन ईरनुम मा नीम बअदय धर्मू भैया, यानी कि गंगूस एरदस ख़ेक्खन आर गही और बअदस मा नीम सच में नीन बआ लगदय भैया, मानी कत्था हिके एन पत्तोन, एन्ने लेखा आस बअदस। हाँ करमू, नीन हूँ ओंघोन की कोड़ा राजी गुचा ही, एन गा बअदन असन नीन ढिबा ती मल मंडरकय केरकय होले गा एंग्है नामे मल्ली करमू। करमूस बअलदस का नीन ओंघोन कोड़ा राजी गुचा तो एन बअदन असन नीन ढिबा ती मल मंडरकय केरकय होले एंग्है नामे मल्ली करमू, यानी नीन इवंदा बग्गे ढिबा कमाबओय का नीन मंडरओय कालो ढिबा ती, एन्ने लेखा आस आसिन गंगूसिन बअदस ने करमूस। हाँ गंगू, एंगा गे तो तुंगुल एरना बेसे लग्गा ख़च्चिया, यानी कि गंगूस बअलदस, एंगा गे निम्है कत्थन मेना ख़ने एन्देर तुंगुल, तुंगुल यानी कि सपना, सपना ईरका बेसे लग्गा ख़च्चिया, एन्ने लेखा गंगूस बअदस। हाँ धर्मू, नीन बग्गे मला दा होय, बैद ओन्द चंदो भर नलख नना की एरा गही, यानी कि धर्मूस बअलदस, नीन बग्गे मला दा होय, बैद ओन्द चंदो, यानी कि एक महीना भर नीन नलख नना दरा एरा, एन्ने लेखा धर्मूस गंगूसिन बअदस। गंगू, मुदा ओय अड्डो एड़ा ख़ेरन अरा एड़पा पलिन अम्बोन की एकसन कालोन, यानी कि गंगूस बअलदस का ठीक रई निम्है कत्थन गा पत्तादन, मुदा अगर एन कालोन होले ओय अड्डो एड़ा ख़ेरन अरा एड़पा पलिन अम्बर की एकासे कालोन, काला गा तुक्की, एन्ने लेखा आस बअदस। हाँ ओन्टे एंगदा रई आद हूँ उतखी मनो कालो, यानी एक ठो मेरी बेटी है वो भी अकेली हो जाएगी, एन्ने लेखा। हाँ करमू, एन्देर गे उतखी मनो, करमूस बअलदस एन्देर गे उतखी मनो, क्यों वो अकेली होगी, एन्ने लेखा। हाँ अदिन हूँ लेले होआ, यानी उसको भी लेते चलो, एन्ने लेखा। नीम एड़ो झन नलख ननोर होले निमा गे इवंदा ढिबा ख़क्खरओ जे घबड़ारओर कालोर, यानी कि घबड़ारओर कालोर, यानी कि करमूस बअलदस का नीन निंगदन एन्देर गे अम्बोय, अदिन हूँ जो लेले कालोर, दुयो झना नलख ननोर होले निमा गे ढिबा बग्गे मनो कालो, हाँ, घबड़ारओ कालो, निंदओ कालो, एन्ने लेखा। हाँ निम्है काया पलट मनो कालो, निम्है काया पलट मनो कालो, नीम गरीब ती अमीर मनोर कालोर, एन्ने लेखा कत्थन आर बअनर। हाँ नीम मालामाल मनोर कालोर, एन्देर बअदय दरा, यानी कि नीम मालामाल मनोर कालोर, इवंदा बग्गे निम्है गुसन ढिबा कौड़ी मनो कालो, एन्ने लेखा आर बअनर। हाँ गंगू, एन अक्कु एन्देर हूँ बआ पोल्लोन भैया बगरो, अक्कु एन एन्देर हूँ बआ पोल्लोन, एन्ने लेखा गंगूस बअदस। करमू, नीन एम्है कत्थन विश्वास मल ननोय गंगू भैया, यानी कि करमूस बअलदस का नीन एम्है कत्थन विश्वास मल ननोय गंगू भैया। तेतैर टोली ता ओरोत गरीब आलस एम्है इट्टा भट्ठा नू सिरिफ सोय चंदो, यानी कि 6 साल, 6 महीना एकला नलख नंजस और इवंदा बग्गे ढिबा अरजाचस जे आलर एरर की छकरित मंजर केरर, यानी कि आलर एरर की चकमकरर केरर का ईस एन्ने लेखा ढिबा इवंदा बग्गे अरजाचस 6 महीना नू, एन्ने लेखा बअर की आस बअदस। हाँ धर्मू, हाँ बेचरांगस गुसन एन्दरा हूँ मल रहचा। धर्मूस बअलदस, हाँ मानी कत्था हिके, बेचरांगस गुसन एन्दरा हूँ मल रहचा, आ तेताली टोला ता गरीब आलस गुसन। हाँ अतना पुन्दुरना एड़पा पली एन्दराद हूँ मल रहचा, यानी कि अतना ना पुन्दुरना ना एड़पा पली एन्दरा हूँ मल रहचा, एन्ने लेखा बअदस। हाँ कूल कीड़ा ती ख़द्द ख़र्रर पटर पटर मना लगियर, यानी ख़द्द ख़र्रर जे रहचर कूल कीड़ा ती पटर पटर, यानी कीड़ा ती एकदम हहल कपल मना लगियर। मुदा अक्कुन, लेकिन अब आस गुसन एन्दरा मल्ला, उसके पास क्या नहीं है? दुई हार बनल बनल मनखा रई, गदिना ख़ल्ल रई, कोट्ठा नू ख़ेस्स अरा पद्दा नू मान रई। आसिन आलर गेच्छा तिम ओ लगनर, यानी कि आस इवंदा उरुब आलस मंजस केरस, ओन्ना मोख़ना धन खुर्जी अड्डो मेक्खो होरमा रई, होरमी आल आलो रई, इवंदा तक कि आस गही पद्दा नू मान मर्यादा हूँ बग्गेम रई। आसिन आलर गेच्छा तिम ओ लगनर, यानी कि आलर जे रअनर, आसिन गेच्छा तिम ओ लगनर, यानी कि प्रणाम नन्नर, एन्ने लेखा आस बअदस। हाँ करमू, तब इबड़ा एकासे मंजा, तब इबड़ा एकासे मंजा, ढिबा अरजाचस तब मला, एन्ने लेखा आस बअदस। होरमी एम्है इट्ठा भट्ठा ती गही कमाई गही फल हिके, यानी हुरमी एम्है इट्ठा भट्ठा ता नलख गही कमाई हिके, एन्ने लेखा आस बअदस। हाँ, नीन बग्गे जियन दुहु सुहु अम्बा नना, यानी कि करमुस बआलदस गंगुसिन का नीन बग्गे जियन दुहु सुहु अम्बा नना, यानी कि किय्या मइय्याँ नीन जियन कयन अम्बा सोचआ, और चुपेम नीन सिधे गुचा भट्ठा, एन्ने लेखा आर गही बअना रहचा। हाँ, कम से कम सोय चंदो नलख नना की एरा, पसिंद लग्गो होले ननके, मल पसिंद लग्गो होले अमके नना। यानी 7 महीना हुतो नना, तसे अख़ोय का मतलब निंगा पसिंद लग्गो होले नलख ननके और पसिंद मा लग्गो होले अमके नना, एन्ने लेखा करमुस जे रअदस गंगू पचगिसिन बअदस। हाँ। धर्मू, नीन निंग्है मुक्का ख़द्दन होआ की गुचा, आराम ती रओय, यानी नीन मुक्का ख़द्दन नीन हुरमारिन होअर की गुचा, असानुम नीन आराम ती रओय। हाँ, दोय चंदो इजगु अरजओय, सोय चंदो अजगु अरजओय, आखिर कूलन तो उड़तअना रई मला, यानी कि दोय चंदो इजगु अरजओय, यानी कि नीन दोय चंदो इसन अरजओय, सोय चंदो अजगु अरजओय, आखिर कूलन मला उड़तअना रई मला, एन्ने लेखा आस बअदस। हाँ। गंगू, एड़पा पल्ली नेख़य भरसा नू अम्बोन, यानी एड़पा पल्ली नीन एकासे, नेख़य भरसा नू, नेख़य बिस्वास नू एन अम्बोन, एन्ने लेखा आस बअदस। हाँ। करमू, एरा गंगू भैया, नीन इन्ना ओन्द खंडा असमा गे कलपारआ लगदय, ओन कंवर मंडी कीबा सारआ, मतलब कीबा मला कीड़ा सारआ लगदय, मुदा कोड़ा राजी कालोय होले बेल मनोय कालोय, यानी कि करमुस बआलदस, एरा गंगू भैया, नीन इन्ना ओन्द खंडा असमा गे कलपारआ लगदय, ओन कंवर मंडी गे कीड़ा सारआ लगदय, कीबा सारआ लगदय, इसन बाचका रई ले एरा। इसन बअना गही कत्था रई का नीन ओन कंवर मंडी खतरी एन्देर नीन सारआ लगदय, निंगा गे सूचना पड़ारआ लगी, अदिनुम आर इसन बअना गही चिहुट नंजका रअनर। हाँ, सारआ लगदय, मुदा कोड़ा राजी कालोय होले बेल मनोय कालोय, बेल यानी कि राजा बनओय कालोय नीन। हाँ, निंग्है ई गरीब एसन ओड़ा ख़ाख़ा बेसे उड़ियारओ कालो, अख़अम बल्लोय, निंग्है गरीबी जे रई आद ओड़ा ख़ाख़ा लेखे एकसन उड़ियारओ कालो, अदिन नीन अख़अम बल्लोय, एन्ने लेखा करमुस गंगुसिन बअदस। हाँ। धर्मू, एरा आल तेलर तंगआ ओन बित्ता कूलन निंदआ गे देस परदेस कानर, नलख ननर की ओन्दरनर दरा दव ले उज्जनर बिज्जनर। नीन इसन ई नागपुर नू रअर की एन्देर हूँ नना पोल्लोय, निम्है दसन सम्हड़आ उइया पोल्लोय, साहू बड़ियर ती बछरअर बेद्दय और ख़ल्ल उखड़िन बछाबआ उइया बेद्दय होले कोड़ा राजी गुचा, एम चोर फक्कड़ मलदम, निंगन मला ठकना, एम असल सरदार हिकदम, यानी कि धर्मुस जे रअदस आस हुरमिन बुझाबआलदस का ओन बित्ता कूल खतरी नीन इन्दा नलख ननालदय पद्दा खेप्पो नू, गुचा कोड़ा राजी कालोय और अज्जुम नीन दव लेकन उज्जोय बिज्जोय एन्ने लेखा ख़ल्ल उखड़िन नीन बछाबअर की उइयोय एन्ने लेखा एम निमन, मतलब निंगन एम मल ठकआलदम, एम चोर फकीर मलदम, एम एन्देर सरदार आलम हिकदम, मल ठकओम एन्ने लेखा करमुस अरा धर्मुस गंगुसिन बुझाबअनर। हाँ। करमू, एसले कि नीन एकला तो मल कालोय, एसले कि नीन एकला तो मल कालोय और हूँ दोय ठो पद्दन्ता आलर काला लगनर, इसले कि नीन एकले भर मल कालदय और दुई ठो पद्दन्ता आलर कालनर, यानी कि दू झना आलर हूँ और काला लगनर, एन्ने लेखा करमुस गंगुसिन बुझाबादस। गंगू, तनिक बुझाबआ सुझाबआ हूँ चिआ अन्ती, यानी कि तनिक कुना बुझाबआ सुझाबआ हूँ चिआ अन्ती एंगन, एन्ने लेखा गंगुस बअदस। करमू, सोच विचार नन्ते तो निंग्है उल्ला दिम चइल कालो, यानी कि सोच विचार नन्ते गा निंग्है उल्ला दिम चइल कालो। कालम बेद्दय होले नामे टूड़ताके, यानी कि अगर नीन कालम बेद्दालदय होले नामे टूड़ताके चिके, यानी नाम लिखा देना, हाँ। एम ख़द्दी परब ख़ोख़म उरखा लगदम, यानी कि ख़द्दी ख़ोख़म एम उरखा लगदम एन्ने लेखा बअदस, हाँ। लगे अन्ती कादम एम नन्ना पद्दा हूँ काना रई, यानी कि करमुस अरा धर्मुस बअनर का ठीक रई, एम कालदम, एम ख़द्दी ख़ोख़ा दिम कोड़ा राजी गे उरखोम एन्ने लेखा आर बअनर, हाँ। अन्तले एमन नन्ना पद्दा हूँ काना रई एन्ने लेखा आर बअनर। मुंजरा नन्नर की करमू धर्मुस चइल कानर, गंगुस एप कड़िया मुड़ियारदस, यानी कि आर एन्ने लेखा कत्था मना लगी और नीन एकला मल कालदय, पद्दन्ता और आलर हूँ कालनर और ख़द्दी ख़ोख़ा दिम उरखना रई, एन्ने लेखा हुरमी कत्थन आर कछनखरनर दसा मुंजरा नंज नखरनर दरा चइल कानर, हाँ। और इज्जु गंगुस जे रअदस तंग्है एड़प कड़िया लगियस आस अज्जु मुड़ियारदस कादस, हाँ। सुगिया, कुरनुम नी तंग्है रहचर बाहुय, यानी कि सुगिया जे रहचा, आद कुरनुम नी तंग्है रहचर बाहुय, यानी नी पाहियर बरचका रहचर बाहुय, एन्ने लेखा सुगिया गंगुसिन मिनी, हाँ। गंगु, भोटांग राजी ता सरदार गुट्ठी अर्जुनु रहचर मई, यानी कि गंगुस जे रअदस आस बअदस का भोटांग राजी ता सरदार गुट्ठी अर्जुनु रहचर मई, एन्ने लेखा तम्बस बअदस। सुगिया, एन्देर बेद्दा बरचका रहचर, यानी कि आर एन्देर बेद्दा बरचका रहचर, एन्ने लेखा सुगिया मिनी। गंगु, कोड़ा राजी जुन नलख नना गे आल बेद्दा बरचकाचर, एंगन हूँ गुचा बआ लगियर, यानी कि गंगुस बअलदस का आर बरचका रहचर कोड़ा राजी नू नलख नना गे आल बेद्दा बरचकाचर, एंगन हूँ गुचा बआ लगियर, एन्ने लेखा गंगुस जे रअदस आस सुगियन तिंगदस, यानी तंगदन तिंगदस। सुगिया, नीन एन्देर बाचकय अन्ती, यानी कि आप क्या बोले तब, एन्ने लेखा, हाँ। गंगु, एन्देर बओन बिटी, एड़पा पली ओय अड्डोन अम्बर की एन एकासे परदेस कुद्दोन, निंगा ने एरो खोजो, यानी कि एन अगर चइल कादन होले अड्डो मेखोन ने एरो और एन निंगन अम्बर की एकासे कालोन, निंगन ने एरो खोजो, एन्ने लेखा, हाँ। सुगिया, मुदा बाहुय निंग्है काना चाड़ रहचा, यानी कि तुम्हारा जाना जरूरी था का, एन्ने लेखा आद बई, हाँ। गंगु, परदेस गही एन्देर भरसा मइय्याँ, एन्देर मनो, एन्देर मला, यानी कि जाना जरूरी था का, एन्ने लेखा सुगिया जे रई तम्बसिन बई, हाँ। ख़ने तम्बस बअदस, परदेस गही एन्देर भरसा मइय्याँ, एन्देर मनो, एन्देर मला, यानी कि पता नहीं परदेस के नाम से जाएँ और उधर क्या हो गया, क्या नहीं, कौन जानता है, एन्ने लेखा आस बअदस, हाँ। असन नलख हूँ ख़क्खरओ का मला, कौन जानता है कि वहाँ काम भी मिलेगा कि नहीं, हाँ। असन एन खेआ गे मल कालोन, हम वहाँ मरने के लिए नहीं जाएंगे, एन्ने लेखा गंगुस जे रअदस तंगदन बअदस। सुगिया, दुनिया ता आलर परदेस कालर की अरजआ अरजआ ओन्द्रआ लगनर बबा, निंग्है केरका ती एन्देर हरजा मनो पहें, यानी कि दुनिया ता आलर एन्देर परदेस राजी काला लगनर, तो निंग्है केरका ती एन्देर हरजा मनो पहें, हरजा यानी कि एन्देर नुकसान मनो पहें, एन्ने लेखा सुगिया जे रई तम्बसिन बई। गंगु, मला बिटी, एन धरतीन अम्बर की एसन हूँ मल कालोन, यानी हम धरती को छोड़ करके कहीं भी नहीं जाएंगे, एन्ने लेखा आस बअदस, हाँ। सुगिया, ई छोटा नागपुर गही धरती नू रअर की नम्है जियन मल चलरओ बबा, यानी कि छोटा नागपुर राजी नू रअर की नम्है जिया मल चलरओ बबा, इसन खेती पाती दव मल मनी, यानी कि इसन खेती पाती जे रई आ दव मल मनी, एन्ने लेखा सुगिया तम्बसिन बई, हाँ। चान नू दोय चंदो कीड़ा सारना मनी, यानी कि साल भर में 2 महीना, दोय चंदो, चान नू दोय चंदो कीड़ा सारना मनी, यानी कि 10 महीना भी क्या भूखे सहना पड़ता है, एन्ने लेखा आद बई, हाँ। सरई लठा कोद्दय ढिम्बा अरा गुडलू मंडी ओनर की इवंदा उल्ला उज्जोय, यानी कि सरई लठा कोद्दय ढिम्बा अरा गुडलू मंडी ओनर की इवंदा उल्ला उज्जोय, एन गा कीड़ा सारआ पोल्लोन, यानी आस बअलदस का इवंदा सहओय, एन गा कीड़ा सारआ पोल्लोन, एन्ने लेखा सुगिया जे रई आद बई, हाँ। गंगु, एन्देर ननोय बिटी नम्है कपड़े दिम खोटरका रई, यानी गंगुस बअलदस, एन्देर ननोय बिटी नम्है कपड़े दिम गा खोटरका रई, एन्ने लेखा हनी गंगुस तंगदन बुझाबअदस, हाँ। सुगिया, मुदा एड़पा नू उक्का रहचका ती खोटरका कपड़े मल उजगारओ बबा, यानी कि एड़पा नू उक्का रहचका ती खोटरका कपड़े गही, कपड़े मल उजगरओ बबा, यानी कि निंग्है जिनगी नू दुखे रई तो अदिन होअर की नीन एड़पा नू उक्का रओय तो आ दुखे जे रई तान तानी मल भोंगो, अगर जब तक नीन दवा बिरो मल मोख़ोय, आ कत्थन इसन बुझाबअना गही चिहुट नंजका रई। अदिनुम बाचका रई का एड़पा नू उक्का रहचका ती खोटरका कपड़े मल उजगारओ बबा, नीन निंग्है कपड़ेन दोस चिअय। ई निंग्है भूल हिके, कटिक सवंग लगाबआ की मजदूरी नना की एरा निंग्है कपड़े उजगारओ कालो, यानी कि एन्देर ननोय। यानी कि एंग्है जिनगी नू दुखे रई बअर की एन उक्का रओन होले दुखे एकासे भोंगो, एन्ने लेखा आस बअदस, हाँ। और एन्देर नलख धतम नन्ना चाही, तबे एंग्है जिनगी एन्देर उबार मनो अदिन आस बअदस, हाँ। गंगू, एन्देर अख़ओय हुल्लो परियन ता टूड़का कत्था, यानी गंगूस बआलदस का हुल्लो परिया, यानी बहुत परिया ता कत्था हिके टूड़का कत्था। सुगिया, ईद कपड़े टूड़का कत्था मल्ली बबा, यानी सुगिया द बई का ईद टूड़का कत्था मल्ली बा होय, नम्है सवंग हिके, लूर मलका हिके, इसन नीन सवंग भर नलख नना लगदय, मुन्दा एन्देर ख़क्खरआ लगी, एड़पा पल्ली कमतआ ओंगा लगदय, ना तो ख़ेस तीखिल ख़ंजतआ ओंगा लगदय, जिनगी ढोकोर जिना, यानी कि आद बआ लगी इबड़ा एन्देर कत्था हूँ मल्ली बा होय, पद्दा खेपुन इवंदिम नलख ननोय, एन्देर ढिबा कौड़ी मल मनी, आंगे ना कोड़ा राजी केरका ती दव ले नाम उज्जोत बिज्जोत अदिनुम आद मतलब तम्बासिन बई, हाँ। इसन एड़पा नू नलख ननोय और अदिनुम जिनगी ढोकोर ननर की ओनोय मोख़ोय एन्ने लेखा सुगिया तम्बासिन बई, हाँ। गंगू, नीन इन्द्रिइम बअय सुगिया बेटी, एन ई खुटकट्टी अड्डन अम्बर की इसन हूँ मल कालोन। गंगूस जे रअदस आस बअदस, नीन इन्द्रिइम बअय बेटी सुगिया, एन ई खुटकट्टी अड्डन अम्बर की एकसन हूँ मल कालोन, यानी एंग्है पद्दन अम्बर की एन एकसन हूँ मल कालोन एन्ने लेखा, हाँ। सुगिया, दव कत्था, नीन मल कादय होले एंगन काला चिआ, यानी कि बढ़िया बात है, आप नहीं जाना चाहते हो तो हमको जाने दीजिए एन्ने लेखा सुगिया बई, हाँ। एन कालोन कोड़ा राजी, यानी हम जाएंगे भाठा राजी एन्ने लेखा, हाँ। गंगू अचरज ती, एन्दरा नीन कालोय, यानी कि आश्चर्यचकित मंदस कादस और बअदस, एन्दरा नीन कालोय? सुगिया, हाँ, एन कालोन, सरदार गुट्ठिया ठौकम बआ लगियर, यानी कि हाँ, एन कालोन, सरदार गुट्ठिर जे रहचर आर दव कत्था नुम बआ लगियर एन्ने लेखा सुगिया जे रई आद तम्बासिन बई, हाँ। भोटांग राजी नू नलख गही घटा मल्ला, यानी कि भोटांग राजी नू नलख नना ख़ने घटा मल्ला। इवंदा नलख ननोय अवंदा ढिबा ख़क्खरओ बअनर। भोटांग ता चाह बगीचा नू ढिबा ख़ंजई, यानी कि भोटांग ता चाह बगीचा नू ढिबा ख़ंजई एन्ने लेखा आद बई, हाँ। इवंदिम नीन नलख ननोय आद मतलब परदेस राजी नू नलख ननोय घटी मल्ला, एन्देर एन्ने लेखा सुगिया जे रई तम्बासिन बई, हाँ। गंगू, इबड़ा जको तुंगुल हिके मइया, ठकवा कत्था हिके, यानी कि इबड़ा कत्था जे नीन मेना लगदी मल्ला, आद तुंगुल हिके, आद सपना हिके, आद ठकवा कत्था हिके, झूठा कत्था हिके, हाँ। सुगिया, उहुँ, ठकवा कत्था मल्ली बा होय, ठकवा दिम रअना होले आलर एन्देर ना कोड़ा राजी कालोर दने, यानी अगर आद ठकवा कत्था हिके होले आलर एन्देर नना गे तंगआ जिनगिन उज्जा ओक्का खतरी गे एन्देर कोड़ा राजी कालोर पहें एन्ने लेखा सुगिया जे रई तम्बासिन बई, हाँ। गंगू, धुड़कानुम कालू आलरिन काला ची, यानी कि गंगूस जे रअदस घुड़कानुम, यानी ऊँची आवाज में कहता है, कालू आलरिन काला ची। सुगिया, कटिक निंग्है हलइतन हूँ एरा बा, यानी सुगिया बआ लगी का कानर तो कानर, तो नीन निंग्है हालतन हूँ तो एरा बा होय एन्ने लेखा सुगिया जे रई तम्बासिन बई, हाँ। नलख नन्ते नन्ते चपटा निंग्है खोचोल गने सटरा केरा, यानी कि नलख नन्ते नन्ते चपटा निंग्है खोचोल गने सटरा केरा, यानी नलख नन्नुम नन्नुम निंग्है एन्देर चपटा जे रई आद एन्देर निंग्है चपटा जे रई आद खोचोल गने सटरा केरा, एन्ने लेखा सुगिया जे रई तम्बासिन बई, हाँ। ख़न्नद ढोढरो गोरचा केरा, गल्ले धुऊँ चोकतारा केरा, मुन्दा गरीब निंग्है मल केरा, यानी कि आद बआलदी इन्दा दुखे मंजा, हुरमी मंजा, लेकिन निंग्है दुखे मल काला लगी, निम्है जिनगी इन्दा दुखे बरनुम बरआ लगी, हाँ। बापे पुरखा ती साहू बड़ियार गही रीन पैचा ती लदरका, यानी बापे परिया ती एरा गे ख़क्खरआ लगी का, एन्देर साहू बनियर ती रीन परचा, एन्देर लदरकी रई। इकला रीनन चीरओय, इकला बंदही ख़ल्लन छोड़ाबओय किर्तओय तेंगा तो, यानी कि आद बआ लगी का इवंदा बग्गे ऋण कर्जा गुट्ठी रई, बापे परिया ती बंधा ख़ल्ल रई, अदिन एका उल्ला नीन किर्तओय बिड़दोय, एका उल्ला नीन छोड़ाबओय, एन्ने लेखा सुगिया जे रई तम्बासिन बई। तो एन घोखदन का इवंदा बग्गे लीलन नीम दव लेकन बुझुरकर, नन्ना उल्ला नाम इदी ती आगे लीलन अख़ोत। हाँ, तो ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो एरा गे, वीडियो निमा गे दव लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके, और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो एरा गे।